पड़ोसी प्रदेश मन म बाढ़त कोरोना के मामला ल देखत हुए शासन द्वारा सतर्कता दिखात जम्मो कलेक्टर कमिश्नर मन ल जारी करे गइस आदेश। अब छत्तीसगढ़ अवइया लोगन मन ल जांच के बाद ही मिलही प्रवेश। रायपुर म जूनियर डॉक्टर मन के हड़ताल होइस खत्म। एती मेडिकल कॉलेज अंबिकापुर ले नवा मामला आइस आघू। मेडिकल कॉलेज के स्टाफ ऊपर अस्पताल म भर्ती मरीज अउ मरीज के परिजन लगाइन मारपीट के आरोप। मरीज के गाल म हे उंगली के निशान। छत्तीसगढ़ म बाढ़त अपराध ऊपर विपक्ष उठाइस सवाल। नाराबाजी करत गर्भगृह म पहुंचिस भाजपा विधायक। हंगामा के बाद सत्र अगला दिन तक होइस स्थगित। केंद्र सरकार जीएसटी के अपर आयुक्त गोपाल वर्मा ल करिस आईएएस अवार्ड ले सम्मानित, अधिसूचना करिस जारी। गोपाल वर्मा ल आईएएस गैर प्रशासनिक सेवा संवर्ग के एक रिक्त पद बर करे गए चयनित। प्रदेश के सरकारी कॉलेज मन म करे जाही अतिथि शिक्षक मन के भर्ती, शासन द्वारा आदेश करे गइस जारी। कोरोना ल लेके स्कूल म होवइया परीक्षा बर गाइडलाइन करे गइस जारी। बोर्ड अउ लोकल कक्षा म कोरोना संक्रमित छात्र मन घलो दे सकही परीक्षा। स्कूल मन म एक दिन पहिली देहे पड़ही जानकारी। कोरबा क्षेत्र ले एक व्यक्ति बिजली टावर म चढ़ के कहिस कर ले हंव आत्महत्या। आबकारी विभाग के डर ले चढ़िस टावर के ऊपर। व्यक्ति द्वारा हंगामा करे जाए के वीडियो होवत हे वायरल। नवा रायपुर स्थित शहीद वीर नारायण अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म road safety world cricket series 5 मार्च ले शुक्रवार संझा 7 बजे ले। नवा रायपुर स्थित शहीद वीर नारायण अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म road safety world cricket series 5 मार्च शुक्रवार संझा 7 बजे ले भारत बांग्लादेश के मैच के संग होही शुरू। छह देश के टीम लिही हिस्सा।